सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत नेपाल सीमा पर गोलाबारी के बाद लोग में दहशत। पहिल बेर अइसन लग रहल हे कि भारत और नेपाल दूगो देश हे। भारत में कोरोना मरीज के संख्या 3,21,406 तक पहुंच गेलक। अब ले अपन देश में कोरोना से 9,199 आदमी के जहां मौत होलक हे, वहीं 1,62,320 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। बिहार में कोरोना मरीज के संख्या 6,289 तक पहुंच गया। अब ले बिहार में कोरोना से 35 आदमी के मौत होलक है। तब 3,686 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। देश में भारतीय रेल 5,000 से बेसी आइसोलेशन कोच तैयार करके रख ले है। राहुल गांधी कहलन है कि लॉकडाउन के चारों फेज में देश में कोरोना के मरीज कमे के जगह पर बढ़लन। सेना प्रमुख मनोज मुकुंद नरवणे कहलन, चीन के साथ सीमा पर स्थिति पूरा तरह से नियंत्रण में है। भारत और चीन दोनों सेना धीरे धीरे पीछे हट रहा है। 228 बच्छर बाद अमेरिकी सैन्य अकादमी से ग्रेजुएट होवे वाली पहला सिख लेफ्टिनेंट बनल अनमोल नारंग। बिहार में ग्राउंड वाटर लेवल 23 जिला में बढ़ल है। शहडोल में खदान धंसे से 6 आदमी के मौत हो गए है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 78,08,592 तक पहुंच गया। अगले 4,30,119 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 40,06,211 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। चीन में कोरोना संक्रमण दोबारे शुरू हो गया है। बीजिंग के कितने बाजार और आवासीय इलाका में फिर से लॉकडाउन लगा देवल गया है। भारत के इलाका पर दावेदारी करे वाला नक्शा नेपाली संसद में पास हो गया है। भारत जतौलक है विरोध। चीन के झेंजियांग प्रांत में एगो तेल टैंकर में आग लगे से जहां 10 आदमी के मौत हो गया, वहीं 117 आदमी घायल हो गया। 3 गो विमान से 498 अप्रवासी बिहारी गया हवाई अड्डा पर पहुंचलन, जकरा में दुबई से 189, कुवैत से 171 और कतर से 140 प्रवासी मजदूर यहाँ पहुंचल है। गया ओटीए में सादा शादी मनावल गए 17वीं पासिंग आउट परेड। 17 सैन्य अधिकारी देश के समर्पित कैल गए। 11 हफ्ता बाद गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल काव्य संध्या 309, जकरा में कवि सभे मुंह पर मास्क लगा के कविता के पाठ कैलन, साथे साथे सोशल डिस्टेंसिंग के भी पालन करलन। और अब कुछ खेल के समाचार। इटली में बिना दर्शक के खेलल गए फुटबॉल मैच। टोक्यो ओलंपिक लेल 80% तैयारी हो चुकल है। पाकिस्तान के दिग्गज क्रिकेटर शाहिद अफरीदी के कोरोना हो गया है। भारत के सबला बुजुर्ग क्रिकेटर वसंत राय जी के लगभग 100 बच्छर में निधन हुए। और जहां तक मौसम के सवाल है, देश के कुल 14 राज्य में मानसून सक्रिय है। बिहार और झारखंड में भी बदरी छैले है, झिमझाम पानी भी बरस रहा है। मौसम विभाग के अनुमान के अनुसार गया में कल मानसून दस्तक देता। बिहार के राजधानी पटना में 16 तारीख के मानसून दस्तक देता। और चले चले अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि कि कोरोना से बचे ले सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, मास्क के प्रयोग करथिन। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।